नर सोई बिता दी रात। एक घड़ी घरी नहीं बजो, बड़ी शर्म की बात। ओ जी जम्बू दीप आर्याव्रती, ओ भरत खंड भारत माही, भरत खंड भारत माही, कथा सुनो तुम्हें, हाँ, कथा सुनो माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। कथा सुनो तुम्हें माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। क्या बात है। 52 रूप धारे नारायण, 52 रूप धारी नारायण, यज्ञ बलि के आय गया, यज्ञ बलि के आय गया। तीन पिंड का, ओ, तीन पिंड का वचन भरा करी ब्रह्मलोक में वास किया। ब्रह्मलोक में ब्रह्मा जी जद हरि के चरण पखार लिया, प्रभु के चरण पखार लिया। विष्णु चरण से, ओ, विष्णु चरण से गंगा प्रकटी, ब्रह्म कमंडल वास किया। विष्णु चरण से गंगा प्रकटी, ब्रह्म कमंडल वास किया। देवलोक में देव सरिता, देवलोक में देव सरिता, सब देवों के मन भागी, सब देवों के मन भागी। कथा सुनो तुम्हें, ओ, कथा सुनो माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। प्रभु जी, राजा राम। जम्बूदीप आर्यावती, भरत खंड भारत माही, भरत खंड भारत माही। कथा सुनो तुम्हें, ओ, कथा सुनो माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। बोलो राम सिया राम, जय राम सिया राम, बोलो राम सिया राम। बोलो भक्तवर भगवान की। जम्बूदीप आर्याव्रत, भरतखंड भारत माई। सात दीप है जकी रे मायने आपणे भारत रो नांव हो जम्बू द्वीप। जम्बूदीप आर्याव्रत, भरतखंड भारत माई, कथा सुनो तुम माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। थोड़ी सी हल्की सी रिपट कम कर दो, थोड़ी लेर ज्यादा बना। भाई करी जन। थे आओ देखो। तो पहली को नांव जम्बूदीप, बीरे बाद में को नांव पड़्यो आर्याव्रत। आर्याव्रत के मायने बाद में पड़्यो भरत नांव ऋषि हुयो, जका रे नांव पड़्यो भरतखंड। और भरतखंड के नांव पड़्यो भारत। 52 रूप धार नारायण यज्ञ बलि के आय गया। तीन पेंड का वचन भराकर वो ब्रह्मलोक में वास किया। ब्रह्मलोक में ब्रह्मा जी जद हरि के चरण पखार लिया। भगवान विष्णु के पग रो अंगूठो है जका रे मायनो गंगा प्रगट हुई। और ब्रह्मा जी महाराज जी गंगा ने घाल परार आपका ब्रह्मलोक में चल्या गया। विष्णु चरण से गंगा प्रगटी, ब्रह्म कमंडल बास किया। अठी गंगा को नाम पड़ियो चरण पादुका गंगा। देवलोक में देव सरिता, सब देवों के मन भाई। कथा सुनो तुम माँ गंगा की, पाप निवारण हो जाई। ब्रह्मा जी महाराज जी गंगा ने ब्रह्मलोक में चल्या गया। अब ई गंगा की जरूरत क्यों पड़ी कि राजा सती को लड़को यो राजा सागर। राजा सागर के दो राणियां ही, एक राणी को नाम केशनी, एक राणी को नाम सुमति। दोनों राणियां के कोई संतान कोनो ही। भगवान भृगु जी महाराज की घोर तपस्या करी। भृगु जी महाराज वरदान दियो, केशनी राणी ने वरदान दियो कि थारे एक ही लड़को हुई जको वंश ने चलाई। बस सुमति राणी ही जकी भगवान इयाण को वरदान प्राप्त करियो, कियो भगवान मने इयाण को वरदान प्राप्त कर देवो, म्हारे असंख्य पुत्र हुवे, अभिमानी हुवे, जका की संसार के मायने यश और कीर्ति हुवे। भगवान सुमति राणी ने गर्भ रे आकार रो पिंड फळ दियो। और के इमें जत्ता भी जीव है, जत्ता भी बीज है, जत्ता ही थारा असंख्य पुत्र हो जासी। जका आपां केवां राजा सागर के 60,000 पुत्र बाज्या। तो बे राजा सागर का अभिमानी पुत्र हा, जा घणा जणा हो जावे जणा भाई अनोर भाई कीं र कीं कुतंगळ करिया करे। बे मन में बैठा बैठा विचार करियो कि आपणे इयाण को नियम बणाओ कि सगळा जणा धंधे लाग्योड़ा रेवां। नियम कांई बणायो कि रोजीना रो कुओ खोदणो और रोजीना रो नयो पाणी निकालणो और आपणे पिता श्री राजा सागर उठे जो उठता ही सबूं पहली नया पाणी ऊं दांतण करवाणो। और राजा सागर की फौज को नियम। आ धरती भगवान ऊं जार प्रार्थना करी कि भगवान, ई प्रकार हूं अगर ए कुआ खोद दी जण म्हारो कांई आलम होई। भगवान ई धरती ने वरदान दियो कि जिण दिन आंकी सोच एक हुई, बी दिन आंकी परले हो जाई। तो नारद जी महाराज राजा सागर की फौज कन देखो, एक समय चल्या गया और जाय परार कियो रे भाई, मन में ही अभिमान कर मेल्या हो, लेकिन ई बात की परीक्षा करो कि इस संसार में थांके बराबर कोई एक नहीं है। तो राजा सागर की फौज नारद जी महाराज ने के भगवान कांई करां? कियो थे करो अश्वमेघ यज्ञ। अश्वमेघ यज्ञ करो और बी अश्वमेघ यज्ञ रो घोड़ो छोड़ो, बी घोड़ा ने बो ही पकड़सी जको थारे बराबर को हुसी। तो राजा सागर की फौज अश्वमेघ यज्ञ की तैयारी कराए और बठे नारद जी महाराज को तो काम थाने ठा ई है कांई हो। हाँ, बे पहली आला नारद जी तो ओपन होगा और आजकल आला ओपन कोनी हुवे, बे इयां मांय छाने छाने करे। तो नारद जी महाराज इंद्र ने जाय परार कियो रे इंद्र, अगर राजा सागर की फौज रो यज्ञ सफल होगो, तो आ थाणी सीट है जिकी थोड़ा ही दिनां की है। तो इंद्र आयो और बी घोड़ा ने पकड़्यो है और कुण सी जगह ले जाय परोर बांधे, कांई बात बणे। अजी सूर्यवंशी राजा सागर री सुत अश्वमेघ यज्ञ कीना। अश्वमेघ यज्ञ कीना, 60,000 सागर के पुत्र देशों में धमका दीना। 60,000 सागर के पुत्र देशों में धमका दीना। सागर फौज सो रही नींद में, सागर फौज सो रही नींद में, इंद्र ने अश्व छीना, इंद्र ने अश्व छीना। कपिल मुनि के आश्रम जाके घोड़ा बांध गबन कीना। कपिल मुनि के आश्रम जाके घोड़ा बांध गबन कीना। खोजत खोजत फौजी पहुंची, खोजत खोजत फौजी पहुंची, मुनि सराप मिलो भारी, मुनि सराप मिलो भारी। कथा सुनो तुम माँ गंगा की, पाप निवारण हो जाएगी। कथा सुनो तुम माँ गंगा की, पाप निवारण हो जाएगी। कथा सुणो तुम माँ गंगा की, पाप निवारण। श्री हरिद्वार गंगे मात की। सूर्यवंशी राजा सागर सुत अश्वमेघ यज्ञ कीना, 60,000 बे सागर के पुत्र देशों में डंका दीना। बोले भाई, म्हारे बराबर कोई संसार में कोई कोनी। सागर फौज सो रही नींद में, राजा सागर की फौज नींद रे मांय सूती। बठीनूं नारद जी महाराज जाय परा'र इंद्र ने कियो, कियो जाय परो'र बीं घोड़ा ने पकड़ ले, नहीं थांणी सीट जासी। इंद्र आयो और आय परो'र बीं घोड़ा ने पकड़्यो और ले जाय परो'र छाने से कपिल मुनि जी महाराज रो आश्रम हो, बींके लारले पाड़ छाने से बांध दियो। सागर फौज सो रही नींद में, इंद्र ने अश्व छीना, वो कपिल मुनि के आश्रम जाके घोड़ा बांध गबन कीना। और बे नारद जी महाराज आय परा'र बीं राजा सागर की फौज ने कियो रे, यां निर्भय हो'र कियां सूता हो, बीं घोड़ा रो पतो करो। बोले महाराज, म्हे तो नींद में सूता, थे ही बताओ घोड़ो कुण लेगो? कियो मैं तो कोनी बताऊं, कांटा म्हारा ही बिखेर्योड़ा है। लेकिन बडेरां की कहावत है कि कोई जानवर गम जावे, बींके खोजा खोजा जावे तो जानवर लाध जावे। राजा सागर की फौज कियो भाई, आपणे नियम पकड़्योड़ो है, वो कुओ खोदबा को। आपणे एन करो, दो जण, आधा जणा तो कुआ खोदो और आधा जणा बीं घोड़ा के लारे जाओ। बे आधा जणा कुओ खोदे'र खोदता खोदता पताळ रे मांय गया और बांकी सोच एक हुई। एक जणो मांयने बांके कैलाश भाया को साथी नींद में हो जको कह दियो, कियो अबार ओ कुओ ढे जावे जणा, माटी ऊपरूं ढे जावे जणा कांई वे? कियो जणा तो मांयने सगळा ही रह जावां। आपां भजन में गावां भी हां। सहस पुत्र राजा सागर के नैया नीर झळकी, मेहर हुई म्हारा आलम धणी की जणा धरण आ रळकी। खबर कोनी एक घड़ी पल की, राम सुमर ले सुकृत कर ले भाई, कुण जाणे कल की। काले को किण ठा है भाया। बे आधा जणा तो बीं माटी रे मांय रेगा, आधा जणा राजा सागर की फौज जिकी कपिल मुनि जी महाराज के आश्रम पर गया। कपिल मुनि जी महाराज भगवान री भक्ति में लाग्योड़ा, तपस्या में लाग्योड़ा। और राजा सागर की फौज आय परी'र कियो, कियो महाराज, या तो घोड़ो ल्यायो क्यूं, और ल्यायो जण म्हाऊं युद्ध कर। अब आपने ठा है कि संत महात्मा की तपस्या के मांयने विघ्न डाले जण बींको परिणाम कांई निकले। कपिल मुनि जी महाराज की तपस्या भंग करी और कपिल मुनि जी महाराज की एकदम दृष्टि राजा सागर की फौज पर पड़ी और पड़ता टाइम लागी, सगळां की ढिगली सागे होगी। ए 60,000 पुत्र एक साथे खत्म होणा के कारण हुई गंगा की जरूरत आपणे मृत्यु लोक में भारत खंड में पड़ी। क्योंकि केसनी राणी के एक ही लड़को हो, बींको नाम हो असमंजस। असमंजस एक बच्यो कि वो वंश ने चलावण वाळो भगवान को वरदान हो। असमंजस आपको कुळ को उद्धार करबा वास्ते भगवान ब्रह्मा और विष्णु की तपस्या करी, लेकिन गंगा प्रगट कोनी हुई। असमंजस के हुयो अंशुमान, अंशुमान ही गंगा ल्याण वास्ते घोर तपस्या करी, लेकिन गंगा प्रगट कोनी हुई। अंशुमान के हुयो दलीप, दलीप ही गंगा ल्याण वास्ते घोर तपस्या करी, लेकिन गंगा प्रगट कोनी हुई। लेकिन चौथी पीढ़ी रे मांयने जलम्यो भागीरथ। तो भागीरथ हो जको ई गंगा ने देखो, ब्रह्मा विष्णु ने आपको राजी कर परो और किण प्रकारों मृत्यु लोक में लेर आवे और कांई बातां। असमंजसी अंशुमानी सागरी सुती, असमंजसी अंशुमानी सागरी सुती, गंगा केती तपे बन में, गंगा केती तपे बन में, नरप दलीप, नरप दलीप भूप भागीरथी भगत बेसता जो तन में। प्रभु मेरे राम। ब्रह्मा विष्णु मनाए भागीरथी, लाग रह्यो शिव पूजन में, लाग रह्यो शिव पूजन में। देवलोक से, देवलोक लोक से चाली सुरसरी, रोष भर्यो गजधन में। शिव मस्तक परी धारण कीनी जटा शंकरी के लागी, जटा शंकरी के लागी। कथा सुणो तुम्हें, हाँ, कथा सुणो माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। प्रभु जी। राजा राम। जम्बूदीप आर्यावती भरत खंड भारत माही, भरत खंड भारत माही। कथा सुणो तुम्हें, ओ, कथा सुणो माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। कथा सुणो तुम्हें माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। बोलो राम, राम, राम सिया राम, बोलो राम। सतगुरु दीन दयाल की। वाह भाई कैलाश। असमंजस अंशुमान सागर सुत, गंगा हेत तपे बन में, नरप दलीप भूप भागीरथ भगत भेष धार्यो तन में। असमंजस के अंशुमान, अंशुमान के दलीप और दलीप के भागीरथ। तीन पीढ़ी गंगा ने ल्याण वास्ते घोर तपस्या करी, लेकिन महापुरुष कहवे के भागीरथ की भक्ति में और बांरी भक्ति रे मायने फर्क हो। फर्क काई हो के इस संसार में रियो ने जको भगत कोनी बण्यो। भगत तो वो ही बण्यो है जको सब चीज को त्याग करियो है। वो भागीरथ हो जको सब चीज ने छोड़ परो और भगवान विष्णु की तपस्या करी, ब्रह्मा जी महाराज की तपस्या करी। जब ब्रह्मा जी महाराज कियो, बोल भागीरथ, काई चीज की इच्छा है? कियो महाराज, आप ही गंगा ने ब्रह्मलोक रे मायने लिया बैठा हो और म्हारा 60,000 राजा सागर का पुत्र म्हारे वंशज का और एक सागे खत्म होगा और बांरो उद्धार करनो है, तो भगवान आप ही गंगा ने छोड़ो। ब्रह्मा जी महाराज कियो, भागीरथ, मैं गंगा ने तो छोड़ दूं, लेकिन ये गंगा को प्रवाह इतो तेज है कि ब्रह्मलोक रे मायने गंगा छोड़ूं तो पताल में चली जाए। इको वेग सहन करण वालो होवे और बीने राजी कर। कियो भगवान कुण? कियो तू शंकर भगवान की पूजा कर। भागीरथ हो जको शंकर भगवान ने राजी कर्या और शंकर भगवान प्रसन्न होया। जणा भागीरथ हो जको शंकर भगवान ने कियो, भगवान, ब्रह्मलोक रे मायनूं गंगा ले रहा हूं, बीरो वेग थाने सहन करनो पड़े। शंकर भगवान कियो, मने तो कई दिन होगा नहाया ने, टोपो ही नीचे कोनी पड़वा दियो, आबा दे भी गंगा ने। हाँ, अब भागीरथ गंगा ने आपको ब्रह्मलोक रे मायनूं लेर उतर्यो और शंकर भगवान आपकी जटा रे मायने गंगा ने रमाय और पलक लगार 12 साल की बैठ गए। भागीरथ मन में विचार करियो, बठूं छुड़वा ली तो काई वे, और डोकरो ले बैठ्यो। 12 साल भागीरथ भगवान शंकर की पूजा करी, बठी गंगा को नाम पड़्यो जटा शंकरी गंगा। शिव मस्तक पर धारण कीनी वो जटा शंकरी कहलाई। कथा सुणो तुम माँ गंगा की भाई, पाप निवारण हो जाए। 12 सालों भागीरथ हो जको शंकर भगवान ने राजी कर्या और भागीरथ हो जको शंकर भगवान ने राजी कर्या। भगवान, ओ काई काम कर्यो? ओ 12 साल को म्हारे तो काल सो ही पटक दियो। आप ही गंगा ने छोड़ो ताकि मैं म्हारे कुल को उद्धार करूं। तो जिण टाइम रे मायने भागीरथ हो जको आपकी गंगा ने बठूं ले परो रवाना होयो, तो पुरानी टाइम रे मायने हरिद्वार जाता जण डांगड़ी लेर आता। आज तो रेडीमेड चटिया चालगा। डांगड़ी लेर क्यों आता कि भागीरथ हो जको आपके हाथ रे मायने बांस की लकड़ी ले ली और ये गंगा मैया ने निमंत्रण देवे कि हे गंगा मैया, जठी ओर मैं लीक काढूं, भी लीक लीक तू म्हारे लारे आय परी, म्हारे कुळ को उद्धार कर जा। आज भी आपां हरिद्वार जावां जणो चटियो लेर आवां और ई गंगा ने निमंत्रण देर आवां कि म्हारे कोई पूर्वज याण का बचेड़ा होवे, जकां रो उद्धार नी वे तो आप म्हारे लारे लारे आओ और म्हारे कुळ को उद्धार करो। तो भागीरथ बठूं रवाना होयो तो महापुरुष कहवे, ओ जी रथ असवार हुआ भागीरथ, चाल रह्या उजड़ बाटा। ए जी चाल रह्या उजड़ बाटा, देवलोक से चाली गंगा, हिमालय में हर लाटा। देवलोक से चाली गंगा, हिमालय में हर लाटा। शिव मस्तक से उतरी गंगा, शिव मस्तक से उतरी गंगा, कैलासा में हर लाटा, कैलासा में हर लाटा। गंगोत्री जमनोत्री होकर आ गई बदरी घाटा। गंगोत्री जमनोत्री होकर आ गई बदरी घाटा। निर्मल धारा देवे गंगा की, निर्मल धारा देवे गंगा की, सब देवों के मन भाई, सब देवों के मन भाई। कथा सुनो माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। कथा सुनो तुम्हें माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। कथा सुनो तुम माँ गंगा की, पाप निवारण हो जाए। श्री हरिद्वार गंगे मात की। रथ असवार हुआ भागीरथ, बे चाल रिया उजड़ बाटा। देवलोक से चली गंगा, जद हिमालय में हरलाटा। अतो गंगा को प्रवाह तेज। रस्ता रे मायने चालता चालता कोई संत महात्मा को आश्रम आयगो। बा संतां रो नांव जांघवी ऋषि। और भागीरथ हो जको आगे बेवे, लारे गंगा बेवे, तो आज भी समाज में थोड़ो घणो आपां ढंग को काम करां ना, जण आपणे भी या मन में विचार आवे के ओ काम मैं करियो, आवे ना? चाय चोखी बणा दियां तो ही आपणे मन में विचार आ जाए, जण तांडा है कि दूसरा कामां की तो कहणो ही काई। भागीरथ के मन में विचार आयगो कि वो तो भागीरथ हो जण गंगा। भागीरथ के मन में विचार आणो हुयो और बा संतां के आश्रम पर गंगा पूगी। संत महात्मा भी गंगा ने कर प्रणाम रे जियां ही पीगा। गंगा ने पीगा जणा भागीरथ ने भी गंगा की आवाज कोनी सुणीजी। आवाज कोनी सुणीजी जणा भागीरथ दौड़्यो दौड़्यो बा संत महात्मा कने गियो कि महाराज, इतनी देर तो गंगा री आवाज सुणीजे, अब गंगा आवाज कोनी सुणीजे। संत महात्मा कियो रे भागीरथ, गंगा तो जरूर म्हारे द्वार पर आई, लेकिन मैं कई दिनां तीसो बैठो जो गंगा ने तो मैं पीगो। और के भागीरथ के ऊपरों ऊपरों पाछी दादागिरी कम हुई। भागीरथ कियो महाराज, म्हारे कुळ को उद्धार करणो, आप ही गंगा ने छोड़ो। तो रात भर तो संत महात्मा कियो भागीरथ, सूर्य अस्त होगो। और सूर्य अस्त हो जाए जणे हिंदू धर्मशास्त्र के मायने कोई चीज की साख कोनी लागे, सूर्य की किरण के साथ ही साख लागे। तो रात भर तो वा संतां के आश्रम के ऊपर भगवान का भजन करिया और सुबह वे ही संत आपकी जांघ ने चीर गंगा ने प्रगट करी, बठे गंगा को नाम पड़्यो जांघवी गंगा। निर्मल धारा बेवे गंगा की, सब देवों के मन भाई। कथा सुनो तुम माँ गंगा की भाई, पाप निवारण हो जाए। तो वंश रे मायने भागीरथ एक याण को हुयो जको आपके कुळ को उद्धार करियो। चैन सिंह जी कवि हुया, बरांगणा गांव है डीडोणा के सारे, बे गंगा मैया की महिमा को वर्णन कर्यो और भजन के मांय लिख्यो। महाकाली राग है। अरे हरिद्वार जा ए हर की पेड़ी, अरे मोटा तो धाम थरप दीना। हरिद्वार जा हर की पेड़ी, मोटा धाम। स्नान करे जो मन से, जन्म सफल वो कर लीना। गंगा स्नान करे जो मन से, जन्म सफल वो कर लीना। ब्रह्मा विष्णु शिव प्रयागा, देव लोक आचमन कीना। ब्रह्मा विष्णु शिव प्रयागा, देव लोक आचमन कीना। चल भाई। क्या बात है। चैन सिंह गंगा की महिमा, वेद पुराण यूं संत गाई। चैन सिंह गंगा की महिमा, वेद पुराण यूं संत गाई। कथा सुणो माँ गंगा की, पाप निवारण हो जाई। कथा सुणो तुम माँ गंगा की, पाप निवारण हो जाई। बोलो श्री हरिद्वार गंगे मात की। हरिद्वार जहाँ हर की पैड़ी, मोटा धाम थरप दीना। ऋषि मुनि जांका भजन करते हैं, राम कृष्ण मंजन कीना। महापुरुष केवे इस संसार में आय परो और जको गंगा स्नान नहीं करियो है, गंगा स्नान करे जो मन से, जन्म सफल वो कर लीना। अब आपने तो कांई ई चीज ने थोड़ी सी आपां दूसरी तरफ ले जावां। अगर कोई भाई हरिद्वार चल्यो जावे, कोई गंगा जी चल्यो जावे ना, जण बिने आंता ही पूछे, हरिद्वार कियां गियो, कांई बात है, घरां है तो राजी खुशी ने। लेकिन मीराबाई एक साखी के मांय लिख्यो है कि म्हारो मन वृंदावन जाय बस्यो, गुरु बिना ज्ञान, गंगा बिना तीरथ, एकादशी बिना व्रत किस्यो। संत महात्मा बिना और सत्संग बिना तो ज्ञान प्राप्त कोनी होवे, और गंगा हूं बड़ो तीरथ कोनी, ग्यारस हूं बड़ो कोई व्रत कोनी। बन बिना मोर, बमी बिना बासक, और बिन तिरिया घरबार किस्यो। मोरिया कांकड़ में बोले जणा तो लागे सुहावणा, और गाम में बोले ना जण कहे के, ए मोरिया कियां कुरलावे है, कीं गड़बड़ हुई। काली नर सांप बम्बी रे मांय बैठो रे जणा चोखो लागे, और मारग में जे लीकटी धक्के आ जावे ना, हाँ, रुआली खड़ी हुवे मोटियार। तो के दीपक बिना भवन, भवन केवे मंदिर ने, जिण मंदिर रे मांयने धूप अगरबत्ती नहीं हुवे। दीपक बिना भवन, छतर बिना राजा, बिन पुत्रां परिवार किस्यो, म्हारो मन वृंदावन जाय बस्यो। तो महापुरुष केवे सबूं बड़ो तीरथ है जको गंगा मैया रो है, और सबूं बड़ो नाम है जको परमात्मा को है। महापुरुष एक भजन में लिख्यो है।